स्टार्टिंग मिली बहुत सोहने मुकाबले के नाल जुड़ियां मशीनां दे ला बल्ले बल्ले हो गए अगे खालसा निशान का झंडा तो पिछले पासे खतरे का झंडा से दो के देखो कि मालिक किहड़े झंडे की कामयाबी दिंदा है कि दोनों झंडे कामयाब होणगे तो फिर गल्लां होणगियां ला सामने इस वेले 36 दी हालत वालियां दा ट्रैक्टर खालसा पावर वालियां दा ट्रैक्टर इस वेले वधदा होया साडे रमन भाई हुणां नूं बधाईयां ने क्योंकि जिहड़े ਵੱਖ-ਵੱਖ नगरां दे विच इस ट्रैक्टर नूं लैके पुजदे आ ते ओह ट्रैक्टर आ जिहड़ा 750 क्विंटल गन्ना बगैर ट्रैक्टर बगैर ट्राली दे वजन तो बाहर दा कल्ला गन्ना लाया ते फिर आ ट्रैक्टर दे बैन लगा ओह ट्रैक्टरां दे विच वड्डा नाम आ जिता हर हाथ मालक दे ने और चलदा होया समय दे लिहाज नाल बहुत वधिया ताड़ियां मारदे 34 फुट की ट्राली दे विच कहंदे बल्ले बल्ले करवाई है और साडे बलाहा एग्री वर्कर्स वालियां दे वल्लों कोई ट्राली दा वड्डा मान मिलिया और अगे शूटां दे विच ट्राली तैयार करके दित्ती सी इस ट्रैक्टर दे लई सब तो वड्डी शूटिंग दा नाम सारी जवानी चढ़ी हो आज बाबा होकर चलता है ताड़ियां मारो ट्रैक्टर का तोरा वधिया लगता है बात बस सरकार जो मशीनां जुड़ियां ने जिन्हां ने बड़ा प्यार दिता ला बल्ले बल्ले होई पई है ऐन उड्डू करदा होया मेरे वीर ताड़ियां मारो मेरे वीर ट्रैक्टर के तोरे ले जिता हर हाथ मालक दे ने बहुत वधिया बंदा होया मंजिल दे लई अज का लास्ट ट्रैक्टर है लोग तकते होंगे कि कितना समा लगेगा एक गल समय की होनी है इस वेले वाधा होया मंजिल दे लई